सूरुज ला मोहे वो, सूरुज ला मोहे। धरती ला मोहे गुरु, सूरुज ला मोहे वो, सूरुज ला मोहे। धरती ला मोहे गुरु, सूरुज ला मोहे वो, सूरुज ला मोहे। धरती ला मोहे गुरु, सूरुज ला मोहे वो, सूरुज ला मोहे। हो, सूरुज ला मोहे गुरु, सूरुज ला मोहे। सूरुज ला मोहे गुरु, सूरुज ला मोहे। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की। चलो, चलो, जल्दी नहा खोरा, बरात जाना हे। नहाइन खोरइन, लखन लाल ला धोती, बंगाली, शेरवानी, मउर बंधा हे, अउ चले लगे बराती, ए पारा ले ओ पारा जाना हे जी। त गा, आए हम बाराती, बारात लेके जाएंगे तुझे भी अपने साथ लेके। आए हम बाराती, बारात लेके, जाएंगे तुझे भी अपने साथ लेके। सुंदर बराती लखन लाल के पारा ले ओ पारा जात हे। फुलवासन कन्या अति सुंदरी, लखन लाल एक दूसरे के दाम्पत्य सूत्र जुड़े लग गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की। जुड़ गे दाम्पत्य सूत्र, सात भांवर होइस, अब भांवर होइस तब कन्यादान, हे नी? धर्म टीका आरंभ हो गे। सत बहिनी माँ अउ साल केंवरा राजा सिमवंतनी धर्म टीका टिके लग गे गा। यही धरा मा ले धरा में वो आवो मोरो दाई, यही धरा मा ले धरा में ना। दाई तोरा टिकै नोनी अचहर, अचहर वो, अचहर, अचहर, ददा तोरा टिकै धेनु गा। आवो मोरो दाई, ददा तोरा टिकै धेनु गा। सुंदर धर्म टीका होय लग गे, टिकान होइस ओकर बाद बिदा करे लग गे। कोनो लुगरा, कोनो ब्लाउज, कोनो साबुन, सब अर्पण नइ करथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की। कर ले सिंगार वो बेटी, जाबे ससुरार वो, अंगना में आई रे बाराती, जा जा मोर बेटी, अंगना में आए बाराती। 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 प्रेम से बोल गुरुदेव भगवान की। सुंदर बिदा करे लग गे लखन लाल अउ फुलवासन के दाम्पत्य सूत्र जुड़ गे। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की। अब गिरस्ती सौंप दिन, अब एक दू दिन रुक जाव, तहन जाबे करहू जी। अब बर बिहाव हो गे कहिके गिरस्ती सौंप दिन गा, त पहिली रात्रि सौभाग्य रात्रि, पति चरण सेवा करना हे नारी ला। प्रेम से बोल दुर्गा मैया की। तो लखन लाल आराम करत हे, ओतकी जुवार दूध के गिलास लेके फुलवासन कन्या कक्ष म पहुंच गे गा। प्रेम से बोल दुर्गा मैया की। अउ जइसे पहुंचिस हे, दूध के गिलास रखिस अउ चरण ल छीहूं कहत रहिस ना, लखन लाल खड़े होगे, फुलवासन, भले विवाह होगे, लेकिन मैं अब सेवा करे के अवसर नइ देंव। काबर? भले आप मन बोलत हो सोन्ना के रूख, रूख के खांधी, बेल के पत्ता, मूंगा के फर, हमन बंधन कही। कइसे? अउ तोर सन में मोर विवाह घलोक होगे। हाँ। अउ नी बनहूं त? प्रेम से बोल दुर्गा मैया की। जब तक मैं प्रमाणित नी देखूं, तब तक तोला अर्धांगिनी स्वीकार नी करों। कथे महाराज, हम ही मन बंधन। आज सौभाग्य रात्रि हे, आपके चरण सेवा करे बर आए हूं। काली सुबेरे हमन तोला बन के देख, नहीं, मोला प्रमाण चाहिए। अउ जब तक मैं नी देखूं, तब तक तोला स्वीकार नी करों। रोए लगे फूलबासन ह गा। अउ रोवत रोवत सत बहिनी मन कर चल दिन, दीदी, खोल ना दरवाजा। आई, ये तो फूलबासन हे, कइसे रोवत हे? हाँ बहिनी, आज तो सौभाग्य रात्रि हे, पति के सेवा करना हे। अउ कइसे आत हस? का बताओं दीदी, कइसे? अइसे, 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 अउ अइसे, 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 तान, अइसे, अइसे, अइसे। वो तब भी बनो कथे यार, वहू छोकरा बड़ उठेंग गया आधा रात के। कथे, अब कइसे करन, हमला चरण ल छुअन नी दी, पाँव परन नी दे हे। अइसे किहिस नी, ले ठीक हे, जा बहिनी, सरोवर में आन कबे जा, तुमन दोनों झन आहू, हमन एती ल जात हन सरोवर में की। त 16 कोस के अमरइया, उही सरोवर में पहुंचिन सातों झन, अउ फूलबासन अउ लखन लाल कथे, चल, अभी बनबो किहिस। हाँ, उसने होई बन जाई, चल। आठों बहिनी पहुंचिन अउ लखन लाल ला कथे, देख, हाँ, दमान छोकरा, हमन आठों झन ए जल में प्रवेश करत हन, अउ उहां ल बनबो सोन्ना के रूख, रूख के खांधी, बेल के पत्ता, मूंगा के फर, अउ ऊपर में फूल फूलही कहर कहर महर महर। त तोला ध्यान रहे, जइसे हमन बनबो, वइसे फूल ह टुहराय रही, अउ फूले ल धरही ना, त ओकर खुशबू फैले मत रहा। हाँ, फैले मत रहा, तोला प्रमाण भर चाहिए। अउ खुशबू ल अगर सूंघ डारबे, त ते बेहोश हो जाबे। हमन ज्यों त्यों बनेच रबो, कइसे कर? त जइसे हमन सोन्ना के रूख, रूख के खांधी, बेल के पत्ता, अउ मूंगा के फर, ऊपर में फूल फूले ल धरही ना, तहन ते समझ जाबे, अउ सरोवर में जाके तरी पेड़ौरा ल छी देबे, अउ जइसे छीबे तहन हमन फेर कन्या रूप में आ जाबो। वो सुगंध फैले मत, अगर ओला सूंघ डारबे, त ते बेहोश होबे। प्रेम से बोल दुर्गा मैया की। लखन लाल कथे, पहिली बनो तो, बनेच नहीं हो, सूंघे ल कहा। प्रेम से बोल दुर्गा मैया की। सातों बहिनी पहुंच गे उहां गा। आव सोनवंतीन, आव मुंगवंतीन, आव बेलपंत। वो मंतर चलत हे ददा। प्रेम से बोल दुर्गा मैया की। ओ सरोवर में आधा रात के लक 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 स्वर्ण खंभा, है नी, सोन्ना के रूख, रूख के खांधी, बेल के पत्ता, मूंगा के फर, ओ देख के अकबका गे गा लखन लाल, मुंह ल फार दी, तभे सीता जी हठ करे हे। अउ वो फूल ह फूले ल धर ली ददा, ओकर सुगंध ह फैले मत रहय केहे रहा। कहाँ के लखन लाल मोहा गे, अउ तरिया के एक भांवर घूम घूम के देखे लग गे। वो एक भांवर घूमत ले तो फूल ह फूल गे, हवा म खुशबू फैल गे, खुशबू ल पई तहन पेट भर सूंघ दिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की। ताकत भर सूंघ दिस, आहा हा कहे। जइसे सूंघिस हे, पट ले लखन लाल तरिया पार में बेहोश हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की। त गा, मोला भंगिया झन देबे, मोला भंगिया झन देबे, मोला भंगिया झन देबे, काबारन हो। मोला भंगिया झन देबे, मोला भंगिया झन देबे, मोला भंगिया झन देबे। सतयुगा में गा, हरिचंद भई गे राजा, सत्या ही सत्या बखानय हो। 60 भारे ये सोना के कारण राजा भये भिखारी हो। मोला भंगिया झन देबे, मोला भंगिया झन देबे, मोला भंगिया झन देबे, काबारन हो माँ। मोला भंगिया झन देबे, मोला भंगिया झन देबे, मोला भंगिया झन देबे, काबारन हो माँ। जइसे वो सुगंध ल सुनिस, सूंघिस लखन लाल, भांग धतूरा खाए बरोबर बेहोश गा। प्रेम से बोल दुर्गा मैया की। अउ खुशबू फैले लग गे। शयन कर रहा हे कोन, साल केंवरा राजा, ओकर नाक में आइस नहीं, तब तो आँख खुल गे, कथे बा, ये सोन्ना के रूख, रूख के खांधी, बेल के पत्ता, मूंगा के फर, हो न हो ये बन गे, अब बेहोश हो जही सब, कइसे करंव? दौड़िस गा, जाके देखथे त लखन लाल बेहोश परे हे, हे नी, उही करा वो देवनासन जड़ी के उपयोग करे। प्रेम से बोल दुर्गा मैया की। देवी प्रकोप में वो काम आथे, हे नी, उही ल सुंघइस त लखन लाल होश में आइस, कथे जा ओला छींच जल्दी। हाँ, जाके अइसे छींचिस, जइसे छींचिस सब झन फेर कन्या बन गे। अई छोड़ो न छोकरा, छोड़ो, अरे, ओकर डेढ़ सास नहीं होथे गा। प्रेम से बोल दुर्गा मैया की। अब विश्वास होइस? कथे हव महाराज। अब जो सपना रहिस ते सत्य होगे। तब फूलबासन ओकर प्रणाम करिस। एती भले लखन लाल के विवाह होगे, अब ओती ल अयोध्या आए कतक दिन माह बीत गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की। उर्मिला के आंख में आंसू हे, सीता मैया रोए लग गे, लखन लाल, आज मैं अपन हठ के सेती तोला भेज देंव। कोन जनी ओती का होथे, कहिके लखन लाल के सेती सीता मैया रोत रहा, कब आबे तेह वापस? लखन लाल के दुख में रोत हे, ओतके जुवार हनुमान जी पहुंच गे हो। तब काबर आंसू बहावत हस मैया, काबर आंसू बहावत हस मैया, जियत हावे तोर बेटा, तोरे आंसू के मेंहा पोंछइया, पोंछइया। काबर आंसू बहावत हस मैया। काबर आंसू बहावत हस मैया। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की। माँ, काबर रोवत हस तेला बता। हव, अब माता मन जल्दी रोथे। ई ही ही कहिते पला ले बांधा फूट जाही। हमर सोखर्रा पर गे ददा, हाँ, हाँ, कबे त हो नहीं निकली। ते तान के एक गेड़ा दे देना, सूझ नहीं हे काला रोय। अब माता मन ल ओखी चाहिए। साल भर में तीजा जाथे तिहां रोथे। अई कब आए नोनी? कथे परम दिन आहूं भौजी। बने बने रथस या? कथे काला बने बने, भका भक मारथे ते, ऊंचे मारथे। वो टिपेच मरे आथे आंसू ह। ई ही ही कहिते पला ले बांधा फूट जाही। त आंखी ले आंसू बोहाथे त कहां जाथे वो? तरिया में? मुंह म आथे ना, अब मुंह म आथे त कोन कोन चीज हे? भगवान कसम ईमानदारी बताना हे। स्वाद में कइसे हे? दू किसम के आंसू, एक ठन सुख के आंसू, अउ एक ठन दुख के आंसू। त स्वाद में कइसे हे? हमन ल बतात हन। सुख के आंसू सीठा, दुख के आंसू नुनछुर। हमर ह भई, अउ दूसरे के आंसू थोरे चांटबे हो। अउ ठंडा अउ गरम तक होथे। सुख के आंसू शीतल अउ दुख के आंसू गरम। काबर? दुख में करेजा म आगी बरथे ना। सीता जी रोए लग गे। हनुमान जी कथे, "माँ, काबर रोवत हस?" कथे, "हनुमान जी, लखन लाल गे हे, आज महीना बीत गे। उर्मिला ल देखथों त मोला दुख लागथे। कब आही?" कथे, "फिकर मत कर माँ, मैं जात हूँ।" त वहू भोजन पा हे नियम के, बिन बरसा के पानी, बिन नांगर जोते वाला जमीन के अन्न, माछी के दूध, वो प्रसादी त वहू पाए। अउ जे पाए ते फुलवासा ल नानही, हनुमान जी चले लग गे कहाँ? साल केंवरा नगरी। ओकर कर जादू मंतर नी चले ददा। तग, है नी? भूत पिचास निकट नहीं आवे, महावीर जब नाम सुनावे, संकट कटे मिटे सब पीरा, जो सुमरै हनुमत बलबीरा, जो सुमरै हनुमत बलबीरा। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की। चले लग गे हनुमान जी महाराज कहाँ ले? अयोध्यापुरी सार केंवरा नगरी चले जात हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की। अरे, सात समुंदर पार जा सकथे तो का हो, साल केंवरा नगरी नहीं जा सकही हो। प्रेम से बोल दुर्गा मैया की। तगा, बजरंग बली, बजरंग बली, गली गली मनावे। बजरंग बली, बजरंग बली, गली गली मनावे। अंजनी के दुलरवा तोरे अजब काम हे। बजरंग बली, बजरंग बली, गली गली मना। हनुमान जी प्रकट होगे। जय श्री राम। साल केंवरा नगरी में खड़े होइस ना, तब तो हनुमान जी के स्वागत करे बर साल केंवरा राजा आगे। ओकर कर तंत्र मंत्र नी चले, त गा ओकर नामे बजरंग बली। प्रेम से बोल हनुमान जी महाराज की जय। ये बात हे दादा। अउ हनुमान जी के, हाँ, पाठ सब ले याद होना चाहिए, चाहे वो नारी हो चाहे पुरुष हो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब अतका सिद्धि हे, शंकर जी साक्षी हे, हे नी? जो यह पढ़े हनुमान चालीसा, होए सिद्धि साखी गौरीसा। शंकर जी साक्षी देथे, मैं हा गवाही हों, हनुमान जी के साधन करही, वो सिद्ध हो जाही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। आप शुरू करके देखो, पूरा पढ़े के जरूरत नहीं, एक पंक्ति याद करो आप, दूसरा पंक्ति याद हो जाही। हाँ? जय हनुमान ज्ञान गुण सागर, एक दिन में याद होही नहीं तो टप ले दूसरा दिन नहा के फेर शुरू कर, वो दूसरा पंक्ति आ जाही। उसने करत करत वो सिद्धि देथे हो। हाँ, प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ए बात हमन बोलत रथन ते, वो कते करके चौपाई हे, फट ले मुंह में आ जाही, बोला जाही, हे नी? भगवान के कृपा हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सिद्धि तो हे गा, नित कतको बड़वाहा कॉलेज के प्रोफेसर ला नान दे, प्रिंसिपल ला नान दे, वो बिना इसे खोले बिना नहीं बता सके। लेकिन दया हे भगवान के, कोन जनी कतका जुवान का मुंह में बस गे, बोलवाने वाला तो हरे ना। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ए बात तो जीवन में कलेश ला निवारण करना हे, दुख ला मिटाना हे तो हनुमान जी के आराधना करो। कलयुग में साक्षात देवता हनुमान जी, सब समय में अपन अपन समय में गिन, लेकिन हनुमान जी महाराज, चारों जुग परताप तुम्हारा, है प्रसिद्ध जगत उजियारा। साधु संत के तुम रखवारे, असुर निकंदन राम दुलारे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये बात हे तो हनुमान जी की याचना करो, संकट के निवारण होही। साल केंवरा आके हाथ जोड़िस, आओ, आओ महाराज। कथे कहे लग गे, मैं लखन लाल ले ला। अब लखन लाल ला का महाराज, ओकर घर के हे नी? हाँ, बहू ल घलोक लेगहूं। अरे, विवाह हो गे? कथे हव। कइसे? अइसे, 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 अउ अइसे, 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 अइसे तान, अइसे, अइसे, अइसे। हनुमान जी कहे लग गे, लखन लाल, उहां माता जी तोर वियोग में रोवत हे, तोर पत्नी आंसू बहात हे, अउ इहां ते विवाह कर ले। कथे का करों महाराज, बात अइसे हे, अउ नी करतेंव तेला लेगे नी सकतेंव। कथे चल, चल जल्दी। तब तो सातों बहिनी आइन। हाँ, अउ फुलबासन अउ लखन लाल, आठ झन एमन, एक झन, नौ झन। कामे जाबो कथे, हनुमान जी बाढ़ गे ददा, दन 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 दन। जय हो पवन देव, थोरकन हवा आन देव। अब बाढ़िस हे, हाथ ल राख दिस, चलो खड़े हो। अइसे कथे, ये कोन हे? लखन लाल कथे, अरे इही तो बड़े हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। मैं राम जी छोटे बेटा हूँ, ये बड़े बेटा हे। त ये लेग जाही कथे, डोंगरी ल उठा देथे, तोला नी सकही। चल, अइसे कि हाथ में चघ गे, सातों बहिनी अउ फुलबासन अउ लखन लाल हाथ में उठाइस अउ चले लग गे ददा हनुमान जी। अयोध्यापुरी बर पहुंचत हे। त गा, हे नी? राम जिनका नाम है, अयोध्या जिनका धाम है। राम जिनका नाम है, अयोध्या जिनका धाम है। ऐसे श्री भगवान को बारंबार प्रणाम है। ऐसे श्री राम, राम जिनका नाम है, अयोध्या जिनका धाम है। राम जिनका नाम है, अयोध्या जिनका धाम है। ऐसे श्री भगवान को बारंबार प्रणाम है। ओ, ऐसे श्री राम को बारंबार प्रणाम है। प्रेम से बोल दुर्गा मैया की। जइसे उहां पहुंचिस हे, हाँ, आगे हनुमान जी लखन लाल, हाँ, आगे सीता जी के सपना सत्य करे बर गे रिहिस हे। त राम लक्ष्मण, हे नी? हाँ, के अगाध प्रेम हे लखन लाल। लेके आगे सुनिस तब तो सीता जी राम सरकार के प्रणाम प्रभु। कथे आगे लखन लाल, सीता जी प्रणाम करिस, हव माँ, तोर सपना ल मैं सत्य करके लाने। कहाँ हे वो फूल ह? कथे, ई मन तो, अई, ई मन तो नारी हे, अरे इही मन तो बनही। तब तो बनिन गा, सोन्ना के रूख, रूख के खांधी, बेल के पत्ता, मूंगा के फर। अउ फूल फूले ल धरत रहय फूलबासन कथे, "हाँ, हाँ, मत जा अभी।" काबर? ते फूलबे सूंघही तहन सबो झन सुतबो। मैं सुते रहेंव तइसे, त कइसे? पहिली चल। हाँ, बड़े भइया के पाँव पर ले किस। अब फूलबासन ल जाके जइसे चरण में रखिस हे, कहे लगे, "बड़े भइया, एकर सर में हाथ रख दे, एकर खुशबू से काकरो, हाँ, अनहित मत हो।" एक सूंघबे तहन बेहोश हो जाथे, काबर मिही होय रहे। अब मैं बेहोश हो गेंव, तब दूसरा का हे? प्रेम से बोल दुर्गा मैया की। तब फूलबासन के सर में राम अउ सीता जी हाथ रख दी, "मेरे सर पर रख दो बाबा, अजी अपने ये दो हाथ, देना है तो दीजिए जन्म जन्म का साथ।" देने वाले राम प्रभु तो दुनिया से हम क्या मांगे। मेरे हीरा राम है तो धन और दौलत क्या जाने। मेरे झोली भर दो बाबा, अजी अपने ये दो हाथ, देना है तो दीजिए जन्म जन्म का साथ। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की। तब जाके फूलबासन कन्या फूले लग गे। सीता जी देखे लग गे, "ईच फूल हरे, ईच फूल।" त डुप्लीकेट ला थोरे लानही वो, गे रिहिस ते ह। सोन्ना के रूख, रूख के खांधी, बेल के पत्ता, मूंगा के फर, अउ ऊपर में फूल फूले हे। हाँ, कहार, कहार, महार, महार। सीता जी प्रसन्न हो गे। राम सरकार आशीर्वाद दीस, वो सातों बहिनी ल उही सरोवर में स्थान दे दीस। आज ले ई सरोवर में तुंहर पूजा होही। अब फूलबासन कन्या, वो तो छोटे बहू हे, जाके उर्मिला ल पाँव परिस, "प्रणाम दीदी।" लखन लाल ल कथे, "ये कोन हे?" कथे, "तोर छोटे बहिनी हे, उहाँ अउ गांठ जोरे हों" किस। प्रेम से बोल दुर्गा मैया की। हाँ, उर्मिला रो डारिस, कहे लगी, "दीदी, मैं तोर सेवा करे बर आए हों। हाँ, तहूँ मोर बड़े दीदी आ, साल केंवरा राजा, हाँ, सीमंतनी रानी ओकरे बेटी हों मैं। हाँ, अउ मैं तोर भाग ल छीने बर नइ आए हों, मैं तोर चरण सेवा करे बर आए हों।" तब तो उर्मिला पोटार लीस, ओकर नावे उर्मिला हे जी, उर मतलब हृदय, काकरो प्रति कोई द्वेष नहीं, ओकरे नाम उर्मिला हे। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की। लखन लाल, उर्मिला, फूलबासन कन्या अयोध्यापुरी में निवास हे। उही दिन ले सतबहिनी मन ला, हे नी, सतबहिनी देवी पूजा होथे। हाँ, एक तो सरोवर में प्रसन्न रही, नहीं तो कोनो पेड़ में रखथे ओला। प्रेम से बोल दुर्गा मैया की। तो ये भाव से कथा ल रखे रहेन, हे नी, अउ समय लगही त फेर अउ कथा सुनाबो। अब ये साल तो दुए दिन हे, भगवान के कृपा होही ते 5 दिन के, हाँ, कथा करबो आपके गांव में। प्रेम से बोल दुर्गा मैया की। हाँ, त अउ होना चाहिए नी कथा, होना चाहिए कहू त मैं जय बोलात हों, जय बोलहू त हम समझ जाहूं। प्रेम से बोल दुर्गा मैया की। हाँ, इधर गए हे, वो डिपरा वाली मन नहीं कहा, कहाँ आधा रात के दई खाए पिए नहीं रहना हो। एक घाव अउ बोलात हों, प्रेम से बोल शीतला मैया की। हाँ, ले होही, अब होही ते समय में। प्रेम से बोल दुर्गा मैया की। तो चलो, हाँ, निवेदन हे, आरती कर लो तब जहू दाई हो। एक कनी अउ रुक जाओ। आरती उतारव राम, दिया ना थारी मा धर के, प्रभु जी तोर पौरी पर के, आरती उतारव राम। आरती उतारव राम, दिया ना थारी मा धर के, प्रभु जी तोर पौरी पर के, आरती उतारव राम। आरती श्री रामायण जी की, रामा हो सिया रामा। आरती श्री रामायण जी की, रामा हो सिया रामा। कीरति कलित ललित सियापि की, रामा हो सिया रामा। कीरति कलित ललित सियापि की, रामा हो सिया रामा। गावत ब्रह्मादिक मुनि नारद, रामा हो सिया रामा। गावत ब्रह्मादिक मुनि नारद, रामा हो सिया रामा। वाल्मीकि विज्ञान विशारद, रामा हो सिया रामा। वाल्मीकि विज्ञान विशारद, रामा हो सिया रामा। शुक सनकादि सिख अरु सारद, रामा हो सिया रामा। शुक सनकादि सिख अरु सारद, रामा हो सिया रामा। बरनि पवन सुत कीरत नीकी, रामा हो सिया रामा। बरनि पवन सुत कीरत नीकी, रामा हो सिया रामा। आरती उतारव राम, दिया ना थारी मा धर के, प्रभु जी तोर पौरी पर के, आरती उतारव राम। आरती उतारव राम, दिया ना थारी ला धर के, प्रभु जी तोर पौरी पर के, आरती उतारव राम। गावत वेद पुराण अष्टदश, रामा हो सिया रामा। गावत वेद पुराण अष्टदश, रामा हो सिया रामा। छहों शास्त्र सब ग्रंथन को रस, रामा हो सिया रामा। छहों शास्त्र सब ग्रंथन को रस, रामा हो सिया रामा। मुनि जन धन संतन को सरवस, रामा हो सिया रामा। मुनि जन धन संतन को सरवस, रामा हो सिया रामा। सार अंश सम्मत सब ही की, रामा हो सिया रामा। भवानी, रामा हो सिया रामा। गावत संकट शंभु भवानी, रामा हो सिया रामा। अरु घट संभव मुनि विज्ञानी, रामा हो सिया रामा। अरु घट संभव मुनि विज्ञानी, रामा हो सिया रामा। व्यास आदि कविवर जो बखानी, रामा हो सिया रामा। व्यास आदि कविवर जो बखानी, रामा हो सिया रामा। काग भुसुंड गरुड़ तेहि की, रामा हो सिया रामा। काग भुसुंड गरुड़ तेहि की, रामा हो सिया रामा। कलिमल हरन विषय रस पी की, रामा हो सिया रामा। कलिमल हरन विषय रस पी की, रामा हो सिया रामा। सुभग सिंगार मुक्ति जुवती की, रामा हो सिया रामा। सुभग सिंगार मुक्ति जुवती की, रामा हो सिया रामा। दलन रामा हो सिया रामा। तात मात सब विधि तुलसी की, रामा हो सिया रामा। तात मात सब विधि तुलसी की, रामा हो सिया रामा। आरती उतारव राम, दिया ना थारी मा धर के, प्रभु जी तोर पौरी पर के, आरती उतारव राम। आरती उतारव राम, दिया ना थारी ला धर के, प्रभु जी तोर पौरी पर के, आरती उतारव राम। आरती श्री तीनों मैया की, रामा हो सिया रामा। आरती श्री चारों मैया की, रामा हो सिया रामा। आरती श्री भोले बाबा की, रामा हो सिया रामा। आरती श्री बजरंग बली की, रामा हो सिया रामा। आरती श्री जय ग्राम देव की, रामा हो सिया रामा। आरती श्री शीतला माता की, रामा हो सिया रामा। आरती उतारव राम, दिया ना थारी मा धर के, प्रभु जी तोर पौरी पर के, आरती उतारव राम। आरती उतारव राम, उतारव राम। आरती उतारव राम। आरती उतारव राम। प्रेम से बोल सीताराम भगवान की। कर्पूर गौरम करुणावतारम संसार सारम भुजगेंद्रहारम सदा वसंतम हृदयारविंदे भवं भवानी सहितं नमामि। त्वमेव माता च पिता त्वमेव, त्वमेव बंधु च सखा त्वमेव, त्वमेव विद्या द्रविणं त्वमेव, त्वमेव सर्वं मम देव देवा, त्वमेव सर्वं मम देव देवा। प्रेम से बोल सीताराम भगवान की। मुख मुरली बजाए, मुख मुरली बजाए, छोटे से श्याम कन्हैया। मुख मुरली बजाए, मुख मुरली बजाए, छोटे से श्याम कन्हैया। ओ मुख मुरली बजाए, मुख मुरली बजाए, छोटे से श्याम कन्हैया। मुख मुरली बजाए, मुख मुरली बजाए, छोटे से श्याम कन्हैया। छोटे से श्याम कन्हैया, छोटे से श्याम कन्हैया। छोटे से श्याम कन्हैया, छोटे से श्याम कन्हैया। मन हराली हो जाए, मन हराली हो जाए, छोटे से श्याम कन्हैया। मन हराली हो जाए, मन हराली हो जाए, छोटे से श्याम कन्हैया। पंथी गाना हे। ताग, सन्ना हो लन्ना के लन्ना हो सलना। सन्ना हो लन्ना हो लन्ना हो सलना। सन्ना हो लन्ना हो लन्ना हो सलना। सन्ना हो लन्ना हो लन्ना हो ललना। धौरा धौरा पेड़ में धुनी ला रमाए जी, धुनी ला रमाए। धौरा धौरा पेड़ में धुनी ला रमाए जी, धुनी ला रमाए। धौरा धौरा पेड़ नीचे धुनी ला रमाए, गुरु धुनी ला रमाए। धौरा धौरा पेड़ में धुनी ला रमाए जी, धुनी ला रमाए। धुनी ला रमाए, गुरु धुनी ला रमाए। धुनी ला रमाए, गुरु धुनी ला रमाए। धुनी ला लगाए, गुरु धुनी ला लगाए। धुनी ला रमाए, गुरु धुनी ला लगाए। ओ सन्ना हो लना, मोरा मोरे ललना। सन्ना हो लना, सन्ना हो लना। धरती ला मोहे गुरु, आकाश ला मोहे, आकाश ला मोहे। धरती ला मोहे गुरु, आकाश ला मोहे, ओ आकाश आकाश ला मोहे। धरती ला मोहे गुरु आकाश ला मोहे, आकाश ला मोहे। धरती ला मोहे गुरु आकाश ला मोहे हो, आकाश ला मोहे। आकाश ला मोहे गुरु आकाश ला मोहे, गुरु आकाश ला मोहे। आकाश मोहे गुरु आकाश मोहे। आकाश मोहे गुरु आकाश मोहे। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की। मेरे घर आना सांवरिया, तोहे जाने न दूंगी। घरे आना सांवरिया, तोहे जाने न दूंगी। मेरे घर आना सांवरिया, तोहे जाने न दूंगी। घरे आना सांवरिया, तोहे जाने न दूंगी। जाने न दूंगी, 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 तोहे जाने न दूंगी। माखन मिश्री खिलाऊंगी, तोहे जाने न दूंगी। माखन मिश्री खिलाऊंगी, तोहे जाने न दूंगी। मेरे घर आओगे तो बिस्तर लगाऊंगी। मेरे घर आओगे तो बिस्तर लगाऊंगी। बिस्तर लगाऊंगी, तकिया लगाऊंगी। बिस्तर लगाऊंगी, तकिया लगाऊंगी। मेरे घर आओगे तो बिस्तर लगाऊंगी। मेरे घर आओगे तो बिस्तर लगाऊंगी। बिस्तर लगाऊंगी, तकिया लगाऊंगी। बिस्तर लगाऊंगी, तकिया लगाऊंगी। ओढ़न को दूंगी चदरिया, तोहे जाने न दूंगी। ओढ़न को दूंगी चदरिया, तोहे जाने न दूंगी। मेरे घर आना सांवरिया, तोहे जाने न दूंगी। मेरे घर आना सांवरिया, तोहे जाने न दूंगी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तोर से हारेंव दाई दुर्गा मालनिया। सतयुग में तैं सती कहाए शिव शंकर के नारी। सतयुग में तैं सती कहाए शिव शंकर के नारी। सतयुग में तैं सती कहाए शिव शंकर के नारी। सतयुग में तैं सती कहाए शिव शंकर के नारी। शिव शंकर के नारी हो केवला, शिव शंकर के नारी। सतयुग में तैं सती कहाए शिव शंकर के नारी। शिव शंकर के नारी हो केवला, शिव शंकर के नारी। सतयुग में तैं सती कहाए शिव शंकर के नारी। भस्मासुर ला भस्म कर डारे, फिर जग राखे न्यारी। तोर से हारेंव दाई दुर्गा मालनिया। तोर से हारेंव दाई दुर्गा मालनिया। दुर्गा मैया की।